पिबत वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्यन्न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सदा चन्द्राभां लक्ष्मीमीशानां सूर्याभां श्रियमैश्वरीं चन्द्रसूर्याग्निवर्णाभां महालक्ष्मीमुपास्महे वर्षन्तु ते विभावरि दिवो अभ्रस्य विद्युदाः रोहन्तु सर्वबीजान्यवब्रह्मद्विषोजहि पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व या सा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तरभरणं शुभ्रवस्तोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणखचितैः स्थापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना भव सर्वदा वराङ्कुशौपाशमभीति मुद्रां करैर्वहन्तीं कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमाम्बां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तु ते श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमावीदाच्छोभामानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः वृषभं आसमानानां सपत्नानां विशासहिं हन्तारं शत्रूणां कृतिविराजं गोपातिङ्गवां गो अंतर्यामी 33 कोटि देवतांतर्गत गोपाल कृष्णाय नमः। ओम ओम शन्नो मित्रशं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इंद्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतो तद्वक्तारमवतो अवतु माम् अवतु वक्तारम्। ओम शान्तिः शान्तिः शान्तिः। ओम ध्रुवाद्योर्ध्रुवा पृथिवी ध्रुवा पर्वता इमे ध्रुवं विश्वमिदं जगद्ध्रुवो राजा आविशामयं ध्रुवं ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ह्रियगुं स्मरामि। राजाधिराज गुरु सार्वभौम वरद गोविंद राजाधिराज गुरु सार्वभौम वरद गोविंद। श्री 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 ಸುಬುಧೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರಿಗೆ ಮಂತ್ರಾಲಯ ಮಠಾಧೀಶರಿಗೆ ಶ್ರೀ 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 ಸುಬುಧೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಶ್ರೀಪಾದಂಗಳವರಿಗೆ ಮಂತ್ರಾಲಯ ಮಠಾಧೀಶರಿಗೆ ರಂಗೋ ತುಂಗ ತರಂಗ ಮಂಗಳಕರ ಶ್ರೀ ತುಂಗಭದ್ರಾ ತಟ ಪ್ರತ್ಯಸ್ತ ದ್ವಿಜ ಪುಂಗ ಬಾಲಯಲ ಸನ್ಮಂತ್ರಾಲಯಾಖ್ಯೆ ಪುರೇ नव्येन्द्र पलनील भव्यकर सत्वृंदावनांतर्गतः श्रीमत् सद्गुरु राघवेन्द्र यतिराज कुर्यात् ध्रुवं मंगलम। राजाधिराज गुरु सार्वभौम वरद गोविंद गोविंद। हेलो